जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, हमेशा छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ाई लड़ने वाला जांबाज, जेला कहिथे छत्तीसगढ़ी में बघवा, ओकर करा मुलाकात आप मन ला हमर चैनल के माध्यम से मुलाकात करवात हन और वो अपन परिचय दिही। और संगवारी हो, हमेशा युवा साथी के प्रेरणादायक। पहले उद्बोधन आप मन के नाम का है, तेला बताओ। वैसे तो आप मन ला परिचय दे के जरूरत नहीं है, मगर जनता मन पहले जानना चाहते हैं। मेरा नाम चेतन छत्तीसगढ़िया है। भिलाई शहर में मोर निवास है। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना, छत्तीसगढ़िया क्रांति बोल छत्तीसगढ़ महतारी की। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया क्रांति सेना में सरलग करत हन। और आज के कार्यक्रम में क्रांति सेना के जे त्योहार ला हमर जे रैली है, 8वां बछर के रैली है। बहुत सुंदर संगवारी हो, हमेशा सत्य के लड़ाई लड़थे और छत्तीसगढ़ महतारी के ओरिजिनल लाल ए संगवारी हो। आप मन कहीं ना कहीं सोशल मीडिया के माध्यम से अब भाई के जो दहाड़ है वो शेयर होत रहिथे और हमेशा छत्तीसगढ़ के जो हक अधिकार ला छीनी, ओला तरीका से जवाब दे जाही संगवारी हो। आप मन से बताओ, एकरा आप मन जितना भी आए हवय, अभी मैं वैसे ग्राउंड रिपोर्टिंग करत हंव, कोई नशा मुक्त, मतलब नशा दारू पानी पी के नहीं आए, ओकर बारे में का बोलना चाहत हव? जैसे दूसरा पार्टी में जाथे तो पैसा दे के बुलाए जाथे लोगन मन ला। आप मन के जैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना है, जो छत्तीसगढ़ पार्टी में बिना दारू के आथे, बिना पैसा के आथे, ओकर कारण का है? संस्कृति के रैली नो है, स्वाभिमानी भीड़ है। छत्तीसगढ़िया मन के जे चाहथे अपन लोग लइका के भविष्य बने, शिक्षा, स्वास्थ्य, छत्तीसगढ़िया मन के आने वाला उज्जवल भविष्य रहे। तो आप एकरे सेती बिना लालच के भीड़ आही, तब जरूर एमे शामिल होए करो। बहुत सुंदर संगवारी हो, आप मन देखत हवा, जितना भी आप मन ला अपन चैनल के माध्यम से दिखाहूं जा जाके, जितना भी एकरा है, सब लोगन मन एकदम वाजिब अपन घर दुआर ला बिना खाए एकरा बैठे हैं। हमें ज्यादा नहीं बोला, मन घलो बैठे हैं। आप ले एक छोटे से संदेश दूं। संगवारी हो, आज टाइम छत्तीसगढ़िया क्रांति सेना 9 बज के 5 मिनट लगातार वो हर शोषित व्यक्ति के लड़ाई लड़त हे, चाहे हमर खारून दाई के आजादी बर लड़ाई हो, चाहे बारूद फैक्ट्री में ब्लास्ट होइस हे, तो नौ झन भाई बहन ला, ओकर परिवार मन ला मुआवजा दे के लड़ाई हो, तो हर प्रकार के लड़ाई छत्तीसगढ़िया क्रांति सेना लड़त हे। तो आप मन से एके अनुरोध हे दीदी हो, देखे मजा आत हवय कि है ना, तकलीफ आए से पहली सरकार हा छत्तीसगढ़ में दारू बंदी खोला दे और स्कूल बंद कर दो, तो हमर कहना है, तकलीफ नहीं आही। और का बोलना चाहत हो? छत्तीसगढ़ में हमार दीदी मन ला बेरोजगार करना चाहत हे और दारू भट्टी ला बढ़ाना, दो शब्द का बोलना चाहत हो? संगवारी हो, संगवारी हो, देखा तो दाई दीदी सब बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार। बहुत धन्यवाद। और दीदी जोहार है, जोहार है, पाला के, थकावट लग गए, रेंगई रेंगई में लगत है, है ना भाई? अब सुबह के है ना? कहाँ ले आए दीदी? रिंगनी ले ना? और रिंगनी ले आए संगवारी हो, रेंगत रेंगत यहाँ सुबह से शाम हो गलिस और शाम ले रात हो गलिस संगवारी हो। मगर जोश ला देखाओ संगवारी हो, अभी 9 बज गलिस, गांव में वैसे खाना खा डारथे। आज हमर छत्तीसगढ़ महतारी के ओरिजिनल लाल मन, ओई मन ला आशीर्वाद दे के लिए छत्तीसगढ़ महतारी मन आए हे और वास्तविक में ई मन के आशीर्वाद है संगवारी हो। वैसे गांव में 7 बजे खाना खा डालथे, आज 9 बज के 10 मिनट हो गए हे और सब देखो कितना अच्छा जागत हवय, बढ़िया आशीर्वाद देत हवय। संगवारी हो, कहिथे कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। लोगन मन कहि कहि के थक डालिस, अब थकाने वाला नहीं। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। सब बढ़िया बढ़िया महतारी एकदम। और दारू बंद करवाना है। दारू बंद करवाना है, सरकार ला भगाना है, भगाना है, साथ साथ परदेसिया भगाना है, साल कितना है, छत्तीसगढ़िया मन के राज रहना है। बहुत सुंदर, बहुत सुंदर। संगवारी हो, आप मन देखत हव, विष्णु देव साय, विष्णु देव साय नहीं, ये राक्षस है संगवारी हो। और अपन अपन घर में हरेली तिहार ला मनाबो, ताकि हमर लइका मन हमर संस्कृति ला अपना सके। पुलिस विभाग के आज तो हमन खुशी बर इकट्ठा होवन। Sorry, sorry. लेकिन मैं एक अउ पूरा समाज से आह्वान करत हूँ कि हमन सब बर निकलत हन। संगवारी हो, अपन चैनल के माध्यम से आप मन ला सब ला दिखाबो और कतना भीड़ है, वो ला आप मन ला दिखाबो। अपन लइका के रोजी रोजगार बर निकलत हन। लइका मन ह बेरोजगार घूमत हे।